राम राम जी, स्वागत है एक और नए व्लॉग में। आशा करती हूँ सारे बढ़िया होगे। सुबह का टाइम है जी, सब तै पहला समा के लत्ते मैं लागी थी भैंसा का गोबर घालण। सब तै पहला जी मांजण गेल्या फावड़े तै टाक यो मांजण गेल्या कर लिया था कट्ठा। मका फटाफट पहला गेर द्यां गोबर। न्यू ए जी गोबर गाबर पड़ जा ना, फिर सारे काम फटाफट हो जावे हैं। ये जी आज मैंने यो पहन रखा था वाइट कलर का और पर्पल कलर का सूट, इसमें हो जा है दिक्कत, क्योंकि जी गोबर जड़ा लाग जा उतरता कोन्या। और कई बार मैं कर लूँ लत्ते बदलण की हरकत। अर कह्या करै ना जी, हरकत में के बरकत है, पर के करूँ जी, एक आधी बै लोभ हो जा है, चालण लाग जाऊँ डेरी कान्या, फिर मका बदलूंगी आके, फिर बदलूंगी, तो आलकस सा आ जा, जा करके पहर के बाज जाऊँ, जो पहर रही हूँ वो ही। याड़ा मैं फटाफट पहला गौ माता का गोबर घालण लाग रही हूँ सारा फटाफट। मेरे नाखून में भी जी बेरा ना के दिक्कत हो रही है, थोड़ी दिक्कत सी हो रही है। इब तो मन्ने गोबर डालण में भी एलर्जी हो गई है, के हो गया बेरा नी, दिखा के आऊँगी डॉक्टर ने, हो जाओगा सहज आराम। एक बीमारी ठीक ना होती जी, इतने दूसरी हो लेवे। पहला तो मुँह पर लड़ गया था कि मैं इब नाखूना में बेरा ना के हो गया, मका एक तो एक नई बीमारी मेरे नाम की त्यार धरी रहवे सारी हाण। गल के गल मैं गरेवाल साहब गेल्या बतलान लाग रही हूँ, तसले भरन लाग रही हूँ। और फटाफट फिर मैं गोबर सारा बगा आई थी जी। मैं काले भैंसा ने लग गया थी, इनके दो तले के धो धा दूँ और इन्हें नवा दूँगी, पानी पूनी प्या दूँगी जी। न्यू है, जो काम जितना तावला हो जाए उतना बढ़िया है। सब तै पहला नीचे पेट पर मार के पानी मैं लागी भैंस ने नवाण। मका लो बेबे लो जी, शाम ने तो गर्मी में मरना, पर तम तो अपने पूरे करो। आच्छी कूलरा तले बनड़ी बनी बैठी रहवे हैं जी। लाइट भाज जा जब तो हो जा दिक्कत बेचारियां ने, पर लाइट हो जब तो पूरे जी से आ जा भैंसा ने जी। देखो मौज ले रही है अपना बढ़िया आली। पहला मैं जी सारे ठाणा में के पानी मार आऊंगी, जिस तै पंखे और कूलर चाले, सूखे ना गा ना तो सूखे पाछे जी हो जा बुरा हाल। देखो इनके नीचे के भी मार दूंगी सारियां का, फिर जी इनने सुथरी ढाल नवा धवा कर रगड़ रगड़ कर चमका के खड़े कर दूंगी सारियां ने। इनके हो जाएंगे पूरे, म्हारे तो इनने देख के आप पूरे रहवे हैं जी। देखो जी फटाफट मैं इनने सारियां ने नवाण लाग रही हूँ नंबर वाइज। काल जी एक गलती तो बन गई मेरे धोरै, आड़ा आग की वा धरी थी तसली, उसमें मेरे धोरै नाली पड़ गई, सारी नाली जल गई बीच में तै। तो वा काट के छोटी हो रही तो थोड़ी दिक्कत करे, दूसरा जॉइंट जोड़ना पड़े है, वो लिकड़ जावे, रबड़ लेनी पड़ेगी घर तै, जब बांधना पड़ेगा मजबूत सा। एक बार मजबूती तो बंध गया, फिर इतना दुखी ना करे जी। मैं फटाफट फिर लग गई आड़े नवाण, इनके ऊपर पानी मारण। मका गर्मी में जितनी सीली हो जा भैंस उतना बढ़िया है जी, ना दिक्कत रहवे काटड़ू भी बगाण की। तो फिर मैं हाथा गेल्या मंडगी रगड़न, कितनी रगड़ लियो जी, गरेवाल साहब आके न्यू कहवेंगे सुथरी कोन्या नवाई। इतनी तो मैं आप भी रगड़ के ना नहाती जितनी मैं इन्हें नवा दूँ। देख लो जी, फिर भी न्यू कहवेंगे कोन्या, पायां में छोड़ दिया, आड़े छोड़ दिया, ओड़े छोड़ दिया। न्यू करे जाएंगे जी, काम करवाए जाएंगे। और ना की ना, सारी हाण का काम है, हरदम काम करवाए जा मेरे धोरै। और मेरे काम में ना नुकर जरूर करना है। बर्तन मैं कितने सुथरी ढाला धो लूँ, जरूर नाम धरेगा। याड़े का दाऊँ हाथ ना मारे, देख देख अपने आप पे देख ले तू, न्यू करे जावेंगे मेरी गेल्या। मका कोई बात ना, आप भी अपना लड़ लड़ के मेरी गेल्या बढ़िया टाइम बिता लो और अपना टाइम पास कर लो, मेरा दिमाग खराब कर दो। तो नंबर वाइज जी मैंने सारी भैंस रगड़ी बारी बारी तै। न्यू है जी, अपना लाइट आ रही हो जब तो अपना पूरा फायदा उठाओ, पानी मोकला चले, सुथरी ढाल नवा दे। और पानी जी पीछे जवार बो रखी, उसमें जा आयो सारा, बर्बाद कोन्या करते। कर ले न्यू लहू जला के नाली में पानी जा बर्बाद होवे। वाए बात है जी, पेड़ा में जागा वो भी इनने के काम आओगा, पेड़ सुथरी ढाल हो जाएंगे, बढ़िया अपना खान पीन ने। और चारा रहा रहेगा जी, पानी जाए जाओगा तो ना तो गर्मी इतनी भुंडी है, सारा सौदा सूख जावे। फिर इन्नू नाली ने भी रगड़न लागी मैं, या बेचारी कैमरे में कोन्या आई जी, पर मका कोई बात ना बेबे, तेरे कर्म में कैमरे में आना ना था। फिर जी और तो मन्ने मच्छरदानी सारी लगा दी थी, या आड़े तै रह रही थी। देखो मैं आज मका इसका भी काम करूँगी सही ढाल। मैं पड़ गई होती कुर्सी पर तो जी बस बची, कुर्सी अलगी थी, मड़ी बच गई। मका पहला इसका जुगाड़ बैठाऊंगी और के मैं बाद में देखूंगी। गरेवाल साहब न्यू कह थे बीच आली में तो बड़ा है, या ही पुरानी रह रही है। मका ले तो भागवान आज इसका भी नंबर ले दूँ। फिर मन्ने फटाफट जी या भी लगाई। इब के सारी डेयरी में चुग्गर दे के साइडा में का आगे पाछे सारा मन्ने ही लगाई जी। गरेवाल साहब ने एक भी नहीं लगाई अपने आप तै। बस मन्ने न्यू कहे जाते, न्यू लगा दे, न्यू लगा दे। मका सही है भागवान, तू तो इसी ढाला काम करवा, जो मन्ने काम आली ले रहा है। फेर न्यू कहेगा, "ए बावली, तेरा एक काम है, काम आली थोड़ी है।" मैं कहा, "सही है, बहुआं ने न्यू राजी कर कर के तम अपना सारा काम करवा जाओ, तम बहुत स्याणे आदमी हो।" फेर देखो जी, मन्ने यो देख्या जुगाड़ बढ़ा के, मैं कहा, "सही हो जागा के ना होवे।" तो फट आ गई जी या बड्डी मच्छरदानी थी, अच्छी जी चकुटी, वा काट काट के मन्ने पूरी डेरी के चुगरदे के लगा दी। देखो सुथरी ढाला, इसमें जी चार पांच तवे लाग गए पूरे, ये गिट्टी काढण की, इनके पैकेट, पूरा ही खर्चा होया यो भी। मका इब मच्छरदानी का बच्या तो यो होया, अर यो तो ऊँ भी होणा था जी, वे ल्याणी पड़े है मोल, अर फेर यो खर्चा। गरेवाल साहब अपनी कार्रवाई में लागे रहवे हैं। मेरा अपना अलग स्वैग हो है जी। मैं वो हथौड़ा टोण गई थी, पाया कोनी, बाहर देखूंगी, पा गया हथौड़ा। फेर मन्ने ला के सारी कर दी पैटेंट, देखो सही लागी जी। मैं तो होगी खुश। जब अपना कोई काम बन जा ना जी बढ़िया ढाला, अलग खुशी हो है। भैंस सारी चर ली थी जी, नाली करगी थी, तले का करगी थी। देखो और चौथ बैठा दी भगवान ने एक। करे घणा पतला जी, मैं पाणी प्याऊंगी जा करके मार दिया। मैं इब फेर गोबर गेरण लाग जांगी तो गोबर में बड़ी रहूंगी। सारियां तै जी बारी बारी मैं प्याऊंगी फटाफट पाणी। नखरे इतने करे हैं ये, नू नी पी लो थारे कर्म में, तमने जान भी पाणी प्याण लाग रही है, फिर भी नी पीनती राजी होके। इतनी नकम्मी भैंस हमारी तो ये सारी। धोए पाछे जी इसा कर दे, कई बार तड़के धो काटूं, इतना दोबारा धोणा पड़ा, दोबारा धोऊं, इतना तीसरा कर दे हैं काम, और धोए जा लागे रहा। भगवान ने नू कहा करूं, मका आड़ा रहण लाग जा तो आधा सुख हो जा, पर उड़ा रहांगे तो दुख दुख होवागा जी। क्योंकि मिनट मिनट में ये पदड़ पदड़ राखेंगे, वो संगवाना भी पड़ेगा, जब स्वभाव भी कोने। इब तो न्यू है, थोड़े बहुत अपने घर आ जा, लौट जा, बैठ जा, अपने चिंता तो ना रही इतनी सारी आना ही। 2-4 बजे आवां जब चिंता है, इब या धोरै रहेगी तो घणी हो जावेगी जी। फिर देखो जी, सारी अपने पाणी पूणी पी के बैठी है, बनड़ी बनी। मका सही है जी, से ले रही हो नाली तम तै, मेरा तो बेरा ना कोड़ बा नंबर आवेगा। मैं 1-1 बजे सारी आप फिर नलकी ला दूंगी सुथरी ढाला, मैं बेचारी दाऊं सीली हो जाएंगी, गर्मी घणी होवे है। ला दी मन्ने नलकी, वा और आगे लेगी खींच के, मका कदे स्टैंड पड़ जा, जा करके मका कदे फोन और फूट जा, नुकसान बना खामखा। फेर जी मन्ने सारी बाल्टी गदा गद, गदा गद रता दी सारी आकी। अर ये बैठी है बनड़ी बनी, देखो बाहर हम काढ़ते नहीं जी, डास इतने घणे हैं, भैंसां ने कति मार करेंगे, सुखा देंगे बेचारियां ने, दूध तै भी अर ऊँ भी। तो इस मारे हम याड़ भीतर राखें, पाणी भी भीतर प्या द्यां, नवा भी द्यां, धो धा द्यां सुथरी ढाला। कसर तो कोई ना छोड़ते जी, कई पंखे चला द्यां, कूलर कालर, पाणी पुणी घाल के। काम तो अपनी तरफ तै जाबता पूरा बांधा हाँ, और ते जी परमात्मा की माया है। फटाफट मैं सारियां ने लागी जी पाणी प्याण, नवाण धोण, यो काम निपटते फिर अपना आगे का काम करेंगे जी। ये देखो जी, ये तो अपने ही मस्त बैठ गई जी, बैठी रहेंगी सारी जनी। फिर गौ माता की बाट देखण लाग रही है जी, जाके मैं उस तै पाणी प्या दूंगी। या लागी मैं गौ माता तै पाणी प्याण। या गोरी है जी, इसने बच्चे तै जन्म दिया था, थोड़े दिन हुए हैं, महीना भी नहीं हुआ है। देखो, पाणी पीण लाग रही है। और मीरा तो जी गुस्सैल सी होगी, जब तै इसके भाई ने जन्म लिया है। इसकी माँ जी इसके लाड घाट करे, तो या जला है इस तै। इनमें भी माणसां आला ही ज्ञान है जी, एक दूसरे की मारा जलाई भी है। देखो, फटाफट मैं सारियां ने पाणी प्या धो, नवा प्या के अपने आगे काम करूँगी। फटाफट सारा काम निपटा लूँगी अपना, फिर जाके घरां संभालांगे जी अपना काम, अपने बच्चे ने। देखो, इब या नाली इतनी है जी, बताऊँ नहीं थी, माप तो जल गई थी, तो फिर मैं दूसरी जोड़ूंगी भी इसका, बाकी का काम फिर करूँगी जोड़ जाड़ के दूसरी ने, या ना जावा उड़े तई दूर तई, तो इस मारे मैं दूसरी जोड़ लूँगी आगे। या जी वा बार बार मैं लखड़ा दुखी करे है, मका जल के नुकसान हो गया जी, गाय ने मार दी, या डर गई जी एकदम तै। या डरी, मैं भी डर गई, फिर मैं एकदम तै ली उरे न, मका कदे मार दे, गौ माता गुस्सा हो जावे। तो जी डांगर छेड़ना ना चाहिए, आज मन्ने न्यू बेरा लग गया, ना तो मैं ये लाड करे जा करती, ना डर लग गया करता, आज तो मन्ने भुंडा डर लग गया। मका कदे गोरी मार दे, फिर याड़ मच्छरदानी है जी, इसने नाली में लगा करा हम, अक बाहर तै पाणी पूणी ना आवे, मूत बाहर ना, वो मच्छर मुच्छर ना बड़ा, मूत मात बाहर चला जाए, मैं तो छन सी कर, मच्छरा तै थोड़ी बचत सी हो जाए इन डांगरा की बेचारा की। फिर जी जाके मैं लागी बाहर साफ सफाई करण। याड़े का जी कितना है संगवाले, रोज का काम है, यो ये हाल बण्या पावे, पर के करा जी, काम तो करना ही पड़ेगा। खेतां का तो काम हो गया जी, खुला एरिया है तो ज्यादा दिक्कत तो बणाएगी। खुले में घणा भूंडा हाल होया करे, बंद हो तो थोड़ा बहुत फर्क का पड़ जा। एक यार्ड अपना बगड़ में नीम है जी, उसकी निमोली पड़ जा देश बना के देखो। और गर्मी इतनी भूंडी लागे है जी, जिसकी को हद नहीं, पसीना आ जा है गच कती। बेरा ना कद माड़े ठंडे से दिन आवेंगे जी। गर्मियां में तो गर्मी तै दुखी और जाडा घणा हो जाए, जाडे तै दुखी। हम तो दुखी ए दुखी जिंदगी में चले जाएंगे। देखो जी, फटाफट मैं लाग रही हूँ संगवाण। रोज प्लान बना लूँ जी, नई मांजन ल्याऊँ, नई मांजन ल्याऊँ, पर भूल जाऊँ घर आ जाके, न्यू ध्यान ना रहती इतना मांजन भी ल्याणी है। देखो जी, सारी निमोली मन्ने सब फटाफट सामर के कट्ठी कर ली। ये लाकड़ी भी न्यून न्यून गेर देवें, ये जलावें और कोई आग जब। मैं तो अपने यहाँ चौकस धरया करूँ एक साइड ने। ये मैं फटाफट लाग रही हूँ सामरण, सामरे पाछा जी चकाचक हो जाए, अड़ा सुथरा लागे, जी सा लाग जाए जमा। मैं फटाफट सामरण लाग रही हूँ, गैल की गैल जी गंडासे आले ने भी सामरूंगी, क्योंकि जी आड़े मकोड़े इतने हो रहे हैं, ये डेली आड़े का डंगा काट दे हैं, फिर मन्ने यो संगवाना पड़ा है, ना संगवाऊँ तो जी भूंडा लागे। तब फटाफट मन्ने यो सारा सामर दिया आड़े का इकट्ठा कर दूंगी। और फिर जी सामर सुमर के गैल की गैल इन्ने घाल घाल के गेर भी दूंगी। अक आड़ा डंगा कहती छोड़्या जी, और बिल्ली कुत्ता के जागा तो जा करके साथ के साथ सारा काम निपटा देंगे अपना फटाफट। देखो, यो तो मन्ने कर दिया आड़े सुथरी ढाल सामर सुमर के कट्ठा। इब जी चाकी आला तो संगवाया गया, इब जाके गंडासे आले में और संगवाऊंगी। उड़े के भी यो ही उद्दम माच रहा है। सामर सोर तो रोज करां जी, पर वो हाल हो जा रोज की रोज, खेत से ना जाती। फिर देखो जी, आड़े के भी कितनी माटी काट दे हैं ये मकोड़े। इब जी पाप म्हारे तै करया जाता ना री, हमने कर ले तंग घणे मकोड़े। इब के करां, हम तो सारे ढाला फंस जावां हां। पाप करां तो म्हारी आत्मा गवाही ना देती, ऊँ ये हमने बसण ना देते जी। मकोड़े घणे परेशान करे हैं, इतनी माटी काट दे हैं रोज, इतनी माटी काट दे हैं, बेरा ना कित तै ल्यावे हैं काट काट के, और किते तै ढोवे हैं ये, समझ में नहीं आती इनकी बात मेरे। फिर जी आड़े के भी ऊँ तो इस मांजन तै सुथरा समरे जी, बड्डी तै दाऊ ना समरे, या करड़ी चाले है, पर घणी नीचे होना पड़ा, उस तै माड़ा न्यू ऊंचा होकर भी आराम तै समर जा। लो जी, आड़े के भी समर दिया, ये फटाफट फिर इन्हें डाल डूल के तसले में बाहर कुरड़ी में पटक आऊंगी, उड़े खाद में मिलकर आप सारा सही हो जाएगा। मन्ने उड़े का तो घाल लिया जी, भी आड़े का घालन लगी, मैं इन्हें बाहर गेर आऊँ, फिर तो हरकत हो जा है। अपना जो काम करना गैल की गैल कर लूँ, के हरकत से अपना करना सही। फटाफट फिर मन्ने यो जी सारा घाल के सुथरी ढाल कट्ठा कर कर मैं चल पड़ी बाहर गेरण। मैं गेर आऊँ लग्गे हाथां। फिर बाहर के भी जी आखर उधम सुतर रहा, घास इतना हो गया बहुत घणा। कई बार पाड़ भी लिया जी, पर ये चमासे से के दिन थे ना, तो इनमें और ज़्यादा हो जाए। यो बारिश पड़ती है, तो आज मैंने इसमें भी खींच के जोटा मारा, मखा आड़े का साफ कर दूँ, भूंडा लाग गया है। कहने आज न्यू कह देंगे संगवा के ना रखते, कितना अक संगवाऊँ जी, चौगरदे के इतना ही न्यार के चढ़्या खड़ा कती दुखी हो जावां हम भी। सहज सहज संगवा ल्यां जी, और के करां, थोड़ा संगवा ल्यां, थोड़ा और काम कर ल्यां, तो सारे काम करने पड़े हैं जी, क्यां ए बिना तान ना बाजे। तो मैं आज यो काटन लगी, आज के जोटे में मन्ने यो जी सारा काट दिया, आड़े का कती साफ कर दिया। आपने अगले व्लॉग में देखण ने भी मिलेगा, आप कह दोगे हाँ बहुत सुथरा चमका दिया कती, सारे का साफ सफाई सुथरी ढाला कर दी है जी। जी लागण का राह भी हो गया खेत में। अगले व्लॉग में देखियो आप सब, आपने जरूर देखण ने मिलेगा सारी चीज़ कितनी सुथरी ढाल होगी। भगवान साथ देता रहेगा तो जी सहज सहज अपनी डेयरी ने बढ़ावांगे, एक दिन बढ़िया बिजनेस करके दिखावांगे सबने। अगर आप सबने ये व्लॉग वीडियो पसंद आते हो मेरे यूट्यूब के जी, तो ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करा करो। और इंस्टाग्राम आईडी जाह्नवी ग्रेवाल के नाम से, और वो यूट्यूब चैनल है जी मिस जाह्नवी के नाम से, और फेसबुक आईडी है मेरी जाह्नवी ग्रेवाल के नाम ते। तो तीनों आईडियां ने जितना हो सके उतना प्यार दो जी, सपोर्ट करो। आप सबके सपोर्ट की बहुत ज़रूरत है, मन्ने भी मोटिवेशन मिले आगे बढ़िया तै बढ़िया वीडियो बनाने का। आज की ये व्लॉग में आप सब ने इतना ही, मेरी तरफ तै सारे जणा ने प्यार भरी राम राम। ये मेरा बेटा जी एडिटिंग और करने देगा। आज के लिए इतना ही।